बाबू घुसिया पर खतवा पटले 8 दिन हो गई। तो एक बोरा खाद लिया के छीट ना दो। छीट दे हम मंगरू तंगा मोटरसाइकिल दबा चौक पर से आवतनी। रुका ना हम चलतनी संग एगो काम बा चौक पर। जा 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 हम बुझत न बानी छिटा गइल खा जाब घूमत रह चौके चौके खाली तू। The next day. रोम रोम भाइयों बेटा काल तो खादवा खूब छिटाइल कि ना उनका संग तो कम से कम हबरो तो जाके छीट देला तोहरा। छीट दे मैं हबर यार हाय यार ए बबुआ सुनो ना ई खेला तू का खेलल खेलले रहनी हम जवानी में आज अपना यार से शान बुझाव हमरा से कह कहानी में ये बड़ी अच्छी बात है। बोला कथी कहता तने गड़िया चाहि जाय कर मोटरसाइकिल बाहो दे लेना ला जाय कर चलो ना तू तने हमहू चली। हां जा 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 आजो छिटा गइल खाद छिटा जाई का हालत। The next day. 3 दिन से तो तू खाद छीट भइल बुझाता खादवा हमरे छीटे के पड़ी खेतवा में। पार्टनर तनी मोटरसाइकिल दो ना जाए के आईफोन किने। ठीक भाई चाबी लाओ दे बा मोटरसाइकिल ले लो। पार्टनर आईफोनवा में 5000 रुपयो घटल बा दे दो तनी। बाबूजी हाँ। ये ना हालो 5000 उनका मोबाइलवा किना जा। तुहरा तो संहत के मारे हम परेशान बानी। का हो जाई लो है जे घर दे दियन बढ़िया आदमी ने। हां हां पार्टनर एमे तेल उल बाकी ना हो। डॉक्टर हो गइल बाड़ा पैसो दो मोटरसाइकिलो दो आ तेल बाकी ना के गइनु खीसा कहेला लो जो हर दो हरवा दो आ गांव में खोदे के इनका पैनो दो।